तनी छाइया में ऊपर का आराम कुछ मिलता वो। हाँ। बड़ी घरवा में गर्मी लगा है। चला चल बाबू, चले चल चल। चला। ये चिकन उकन हवा बाबू, ये बैठे के। अच्छे। बैठ जाइए। हवा लगी था ना इधर। हाँ दादी, हाँ हवा लगी तो फर फर रोज। अरे बाबू का कहियो, घरवा में बड़ी एकदम हवा ना लगा ही रे। एक भैया हवा चली था से एको ठो कुछ न बुझावा घरवा में। ठीक हवा चली था इधर। हाँ। इधर रोज बैठे के हमने। जाय थी रामायण सुने तनी आज। रामायण है कि साधु जी ए आयल बाबू, हथी। ए बाबू, कहाँ जाइते बाबू? का है मामा? कहाँ जाइते बाबू? जाए तो हुआ रामायण सुने। रामायण सुने जाइते बाबू? हाँ। रामायण सुने? हाँ, आगे बिगहवा पर महात्मा जी एगो आयल हथी से बड़ा बढ़िया रामायण कहत हथी। हमरा तो ई कुछ मालूम न हले बाबू। आहा, आहा, रामायण सुने जाइता? हाँ, जाए तो रामायण ठीक सुने। हवा, बढ़िया से जाइहा आ उधर से सुन उन के अइहा ना। हाँ। तो तनी हमरो सुनैहा उ कहिहा तनी बाबू। तो अच्छा ठीक है, ऐसे बैठा रहबा ना? हाँ मामा, हाँ बाबू। ठीक है, ऐसे बैठा रह, हम जाए थी बा सुन के हाँ आन बाबू। के कहबा बा। अरे बाबू, कहना से महात्मा जी आल हथी रे? कल से। कल से आल हथी? हाँ। तोरा मालूम हल तो हमरा कहे न बतले, हमू जाते न हली देखे गौर से तब चली न हो आई थे बाबू। आय, अरे बाप रे बाप। चलता देखे। ना अब ना जब बड़ी थकल है बाबू, पैरवा से ना न चले में बनी थोड़े। एक तो हवा बेवार चली तो है ना, बड़ी गर्मी है ना बाबू। हाँ। इधर हवा में बैठल गेल हथी ना, वो सुन के हथी तो हमने से कहता थुन। हाँ कहते ना। हमने इधर बैठा बड़ी है बाबू। हाँ, वो बंद हो गए रे बाबू। अब एकदम आस पास में आज हो लगे। अब देखे गए हथिन आदमी या महात्मा जी के से अभी तक ना आल हथुन बाबू। वो आई तो थुन अब। आय? अब आई तो अरे थुन। बाबू वो ना हथुन। अब चल हमने। आहा, चल उठा। दादी गिर देबे ना, चल। उठ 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 बाबू, उठ रे उठ रे। अरे अरे कहाँ जाए थला? आ गेल बाबू। हाँ आ गेली। कहाँ जाए थला? जाए थली बाबा, हवा ले चले सब बंद हो गेलै है। बैठा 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 बैठा। बड़ी गर्मी लगी थी बाबू। बैठा बैठा। एकदम मियाज पकाई। बैठा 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 बैठा। देख के आ गेल बाबू। हाँ देख के तो आ गेली बा। डंटवा लेके आ बाबू, उधर चल गेलू रे। अच्छा दादी लाल थी। कथा सुन के आ गेल बाबू। हाँ आ गेली बा। आ हाँ। कथा में महात्मा जी का कहलथुन बाबू? कथा में कहलथी ना कि दादी। लंका कांड के हलथी अथी कथा कहे। हाँ बाबू। तो लंका कांड के कहत हलथी, ओकरा में हनुमान जी के सब कथा कह के थी। अच्छा बाबू। हनुमान जी के कथा कह के थी कि लंका कैसे जरली है ना, ओकर विषय में हलथी सब बतावे। लंका कैसे? हाँ, ओकरे विषय में सब हलथी बतावे। तो वही सब सुन उनके हम कहे कि मामा वहाँ बैठल होती से हड़बड़ा हम चले लिबा तोरा भी। अच्छा। अरे बाबू। हाँ। तो ये हम उस सुनल ना मान बाबा। तो कह के सुना दीवा ना कि बाबू। देखा दीवा आँख के सामने? आँख के सामने देखा दो बाबू। सामने देखा दीवा। अरे बाबू, लंका दहन अब हमार बुढ़ारी के शरीर हो गए बाबू। हाँ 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 हाँ, बूढ़ा तो गला है। हाँ, लंका दहन कैसे होले हले ना होले हले हम ना देखले ही बाबू, ना अथी जाना ही है। हाँ हाँ। अब मरे के तो हमरा समय आ गए है, तनी देखा दो हमरा कि लंका दहन कैसे हुआ है बाबू, देखा तो दो। मैंने देखा चाहिए था। हाँ बाबू। अच्छा ठीक है, तो देखा दी तू। हाँ, देखावा बाबू। हाँ। देखा मामा, ऐसे ही लंका जर रही है। ऐसे जब ले ले बाबू। हाँ हाँ, देखा तू देखे तो हम चलीवा घर रे। ए, आइ रे पुतरा हाथ छूटा नहीं बचाया दाम हमर परवा जाब खगड़ वाला रात ले जे भाइयो, ए दाम लगी ठेकी के एकदम। आय, हम अब का करू रे बाप ए सब। अरे बाबू रे, अरे पानी अंदर अंकर डाल दे रे बाबू, सब खगड़ वाला हाथ दे रे।